नरा दन हो गया यार, अब की एक भी मोसर को नोतो नी आयो यार। अबार अपना गांव का डोकरा डोकरी तन्नाट बैठे हैं, मोसर बोल जा अबार। रोज तो जेरे अपन पतरा में जीमबा, आज उनको पतरो न आज उको पतरो न पतरा ही पतरा वी रिया अबार तो। अरे काका जी, पतरा की खीर खा खान परेशान हुई गया मु, मारे तो खीर खाबा की इच्छा नी हो बे यार, वी खीर न पूड़ी न सब्जी न। हाँ सही कह रहे हो पहलवान तो यार, खीर खा खान दिमाग खराब हो गयो। अब तो मोसर ओसर आवे एक आध जो चक्की न सेव न पूड़िया न सूता पेर अपन। पर एक बात है, अब की पतरा घणा करया लोगा ने यार। अरे जो पतरा तो करेगा नी यार, कोरोना में जतरा भी निपटिया, एक का भी कार्यक्रम नी होया, मोसर न ओसर न हो ही नी पाया वणा का कोरोना में। लॉकडाउन चाल रहो तो जो वणा का पतरा करेगा के? हाँ, या बात तो है यार, करना तो पड़ेगा नी यार। उन टाइम पे तो लॉकडाउन के मारी कई कर ही नी पाया, अभी जो अब कर रहे हैं और कई। ओ, ई सरादा नमड़ जान दो, के बाद देखो फिर नोता आबो शुरू होगा जो। मानता न साध्या न मांडा न देखो चालू हुएगा जो, फिर जीम जीम न थक जाओगा ते पछे। और छोरा छोरी कई हाल है, कई कर रहे हैं? कई नी, आज कटी रस्तो भूल गया, आज छोरा छोरी कसा याद आ गया? अरे थे छोरा छोरी तो अपना गांव की शान हो यार, थाए कसा भूल सका मैं। आजा। अबे चणा का झाड़ पे मत चढ़ाओ ज्यादा, ने यो बताओ लेबा कई आया? कई नी, कई लेबा नी आयो भाई साहब, मु तो विनती करवा आयो थाक से कि अपना भाई साहब खड़ा हो रिया अबर के सरपंच का चुनाव में। मैं कई करा जो माके माथे खड़ा हो रिया की? अरे असो मत को दादा यार, थे तो सब अपना वाला आदमी हो यार, थाकी कृपा से ही तो मैं जीतता आया अबार तक यार भाई साहब यार। असो मत को यार, थाकी मारी तो खड़ा होया भाई साहब चुनाव में। अच्छा, माकी मारी चुनाव में खड़ा होया थे, हैं? तो एक काम करो, नीचे बैठ जाओ, खड़ा मत हो थे। थे बस अणी बार और जिता दो अपना भाई साहब है, फिर देखो थे, थाका घर से एक एक का गरीबी रेखा का कूपन बना दूंगा सबका, कई। और घर के बाहर पक्की नालियां ने रोड निकलेगा, एकदम पक्की तन्नाट करके आगे से। पिछली बार भी असो ही केन जीत गया था, ही कई एक ईंट नी मिली अणा ने गांव में। अरे पिछली बार कई भाई साहब अपनी सरकार नी थी ऊपर यार, भाई साहब यार, अपनी इतरी चली नी रही थी यार। अच्छा। अरे पिछली बार मु गयो ना क्या गरीबी रेखा का कूपन के लिए कि बनवा दो यार, जो मु पहचानी नी रे। अरे नी यार, चौरे दादा यार, तो कसो बोल सका मैं यार भाई यार। तो मतलब थे चुनाव में खड़ा नी हो रिया अबर के? अरे ई खड़ा हो रिया नी अपना छोटा भाई साहब। अच्छा, जदी उल्लू वरी का हंस रे इतनी देर का, बोली नी रे कई। बोलेगा कई, बोर का पून तो आदमी अणा शकल से तो उल्लू लग रही है। बोलू कई यार, अब अंदर से जुरजुरी छूट रही मारे यार, पहली बार चुनाव में खड़ो हो रियो यार, कणा कसो लाग रियो मो। अजय, फिर की तारी माँ है का कान ने खड़ो हो रियो की चुनाव में? नी यार भाई साहब यार, मैं तो आपकी सेवा के लिए खड़ा होया भाई साहब यार। हाँ तो फिर करो सेवा, माँ के अंदर भैंसा को पोटो ओढ़नो यार, जो ओढ़ दो यार। नी यार भाई साहब यार, थे को तो ताके पाव पड़ लूं, ताके बोरो काट दो, मो जिता दो भाई साहब अबकी यार, भाई साहब यार, कसो भी करके जिता दो मो। चौरिया फटाफट फोटो ले नेताजी को धोख देता हुआ, फिर फ्रेम बनाने लगवाऊंगा अपने घर में।